हरेली के तिहार ला अंधियारी पक्ष के सावन के अमावस म मनाए जाथे। आज सोमवार के दिन हे, बहुत पावन दिन हे, त आज हमन अपन गांव म जाबो अउ कोनो घर म जाके पता करबो कि कइसे हरेली के तिहार ला मनाथे, का-का व्यंजन बनाथे, का-का घर म तिहार के तैयारियां होथे। त चला आवा देखबो। त हमन ग्राम पंचायत खोखसा के दर्रीपारा म तालाब के किनारे हन। त आवा देखबो एको ठी घर म कि हरेली के का विशेष तैयारी होथे अउ का-का बनाथे घर म। काकी, हवो, कोनो हावा? जय जोहार। जय जोहार। जय जोहार। मैं गरिमा हूँ अउ आप मन के नाम? सुशीला यादव। त अउ का का बनात हव आज हरेली म? ए चीला रोटी बनथे, आज हरेली हे, हरेली हरियाली अमावस्या। हाँ, हाँ। आज के दिन नांगर के पूजा करथे किसान मन, बियासी वासी कर लेथे। ओकर बाद नांगर, फावड़ा सब चीज ल धो के एमे रख लेथे, तहाँ पूजा पाठ करथे। हाँ, त आज बने हरेली के मने तैयारी चलत हे। हाँ, हाँ। त अभी अउ का करत हव? अउ कोन कोन हे बाबा? त हमन घर के मुखिया से मिलबो। अउ जय जोहार। हाँ बेटा, जय जोहार। त बाबा अपन नाम बताइहा। पलटू राम यादव। त आप मुखिया हे घर के? हाँ, घर के मुखिया हूँ। अउ आप मन के विशेष घर वाली? हाँ। बलावा ना काकी वाला। हाँ, अमसैया आई है ना। हाँ, त बलावा ना, आवा न जी, तुम बैठा संग म। त बने तैयारी वारी चलत हे हरेली के? हाँ, चलत हे हरेली के तैयारी। त हमन के दर्शक मन जानना चाहत हे कि काबर मनाथे हरेली ला? भाई, अब हमन नांगर हल चला के हमन खेती के काम करे रखन। हाँ। अब एने कर डारेन, धान वान जाम गे। हाँ। अब एदे आए, बियासी वासी कर डारेन। अब एदे आ गे, अब समझ हरेली तिहार। हाँ। तब धो धा के ओला अब रखबो। हाँ, अब ओला मने हल अउ नांगर जो सब खेती के सामान हे, एकर काम कंप्लीट। हाँ, कंप्लीट हो गे खेती के काम हल के। त एला अपन पूजा उजा करबो, वो अगले साल बा, अगले बछर तो फुरसत। हाँ, फुरसत हे अगले बछर बा। अउ का का बनात ह काकी? चीला बनात हन, चीला के पूजा करथन। हाँ। हाँ, अभी ये दे हाथा उठा देबो। हाँ, पूजा करबो, चीला के में चढ़ाबो चीला ला। हाँ। त चीला ला आप मन कोन सा मने भगवान में चढ़ाथा? अब वो नांगर हल लक्ष्मी भगवान के नाम से। अच्छा, इहाँ लक्ष्मी भगवान के पूजा होथे। हाँ, हल हे त हल में जोतथन नांगर। अउ कै झन हे आप मन के परिवार में? हमन तो 12 झन। 13 झन होथन। संयुक्त परिवार हे, मने एके संग रहिथा सब? हाँ। हाँ। वाह, ये तो बहुत, मने हमर शहर में इतना देखे में कहाँ मिलथे, सब अकेला अकेला रहिथे। अउ गाँव में इहाँ आज भी सब एके परिवार में रहिथे। हाँ, एके परिवार। हाँ, कै झन हे बेटा बहू सब? चार बेटा हे, तीन बहू हे। हाँ। अउ एक ठो बेटा के शादी नहीं होए हे। अच्छा। अउ चार ठन नाती हे, एक ठन नतनीन हे। मने बने भरे पूरे परिवार हे, कहि दो। हाँ। त एक संग रहे म मजा आथे? हाँ, मजा हे भाई, दोनों झन चटनी मिला के। बहुरिया मन बना के देथे, कहि दो, सुख बात, हाँ। सुख बात, खाते हैं, खा के। त चला काकी, हमन ला बतइहा, सबसे पहले तो चीला ही बनही कहि दो, हाँ, पूजा बा। हाँ। त चला हमन ला बतइहा कि कइसे बनथे चीला। दावत पानी है। त चीला बनाए के तैयारी शुरू हो गे हे, कइसे? हाँ, हो गे। त कइसे बनाथे चीला ला? एदे पिसान ला सानत हन, घोरत हन। एदे गुड़ ला डारत हन। एदे गुड़ ला डारबो। त आज गुड़ के चीला बनही? गुड़ के चीला बनही। अउ का का प्रकार के होथे चीला? चाउर पिसान के चीला होथे। हाँ। हाँ, अउ गहूँ के होथे, लेकिन गहूँ के में नहीं पूजा करन। अच्छा। चाउर के पिसान के में पूजा करथन चीला बना के। हाँ, एदे। त घोर के गुड़ ला डारे हन। अच्छा, ए चाउर पिसान हे, एमा थोड़कन पानी मिलाए हा? हाँ, पानी मिलात हन एदे। एदे पानी त मिलात हन। कत्ता कन पानी मिलात हा? थोड़कन एक गिलास कर पानी मिलाबो। हाँ। अब ओला आटा के अनुसार से मिलाए पड़थे। हाँ। अच्छा, त आटा ला ज्यादा मात्रा में लिहा त ज्यादा मात्रा में पानी लगथे। हाँ। अउ कम मात्रा ए जैसे ए दे घोल बनाए हा, हाँ, नहीं दे? हाँ, हाँ। दर्शक मन ला थोड़ा दिखा देथन। हाँ। त हे कतेक पान रही, पनियार रही कि थोड़ा मोटहा घोल, जैसे अपन अंगाकर वाला? नहीं, अब पतला रथे, पतला हे रे। हाँ, त पनियार थोड़ा घोल बनाना हे। हाँ, पनियार घोल बनाए हे रे। अब ये दरसावा में डालबो। तहले फेर निकाल के फेर ओमेर पूजा करबो नांगर के। हाँ। हाँ, नांगर में भोग लगाबो मिला। अच्छा। हाँ। एकरे प्रसाद रही। एकरे प्रसाद रही। हाँ, तो ये घुल गे हे बढ़िया से। हाँ, घुल गे। हाँ, देवा, त आप मन बनावा। हाँ। त भौजी, आज के दिन चीला ही बनाथा कि कछु अउ खास बनथे? बनथे जी, जैसे खाए के मन हे ना, त भजिया बनाथन, पूड़ी बनाथन। कई प्रकार के। कई प्रकार के होथे। अउ ये गाँव मा, मतलब, बढ़िया तिहार हे। हाँ, माने खुशी वाला तिहार। खुशी वाला तिहार हे। त एकर मान्यता रथे गाँव मा हरेली तिहार के। अच्छा अच्छा बनात रथे सब। त आस पड़ोस में भी कुछ ना कुछ, हाँ, बनात होही। कुछ ना कुछ सब बनात होही, जाके पता करिहा त। हाँ, हाँ। हाँ। त हाँ, ये दे घोरा गे कहि दो पिसान हा। तेकर बाद ओमा का डालत हा तवा मा? तेल डाल। तवा मा तेल डाल के वही आटा घोरा हे, तेला डालही। हाँ। हाँ। अउ तहाँ कब तक पकाना हे इसे? ओला, ओकर कोई थोड़ा देर तक पकाना हे। तेवा तवा डाला। पलटना हे। अच्छा। एको चम्मच असन तेल डाल देहन तेल। हाँ, 1 चम्मच तेल डालना हे एमा। ओकर बाद वही घुले हुए आटा ल डालना हे। ओकर बाद में आटा ल डालना हे। एक परिवार में कत्ता बढ़िया हे, सुग्घर एके संग बनात हा दोनों। हाँ, संयुक्त परिवार हे जी, सब एक साथ रथन हमन। त भौजी, हमर चीला तो पाक गे हे, त कतना देर तक एला ढकना होथे? थोड़ा कन देर तक ढकना रथे जी। त कैसे पता चलही चुरत हे या नहीं? अब ओला अंदाजे पड़थे कहि देवा। अच्छा, बनात बनात पता चल जाथे। पता चल जाथे कतका बेर डाले हो, तब कतका बेर में चुरही कहिके। हाँ। ओकरे अनुसार से निकालना रथे एला। हाँ। लगभग हमन देखत हन एकर हिसाब से आधा मिनट लगभग ढके हन। हाँ। अउ भाप में इहाँ चीला ह चुरत हे। हाँ। एदे थोकन खोल के झाँक लेन कहि दो। हाँ, हो हे धन्नी कहिके। अब चीला बन के तैयार हो गे। अब फेर डालबो एमा। अच्छा, अभी बने कन बनही मने। हाँ। त ओ पार चुर गे? हाँ। पलट के देखे हस कहि दो। देख डारे हँव। त आवा परिवार के हमन छोटे कन जो लइका मन हे, ते मन करा थोकन गोठिया के देखत हन। कहाँ हे लइका मन? अउ बाबू, का नाम हे? बता दे बेटा। कहाँ पढ़त हा? ये देखा कैसे हे, ललचावत खड़े हे, चीला बनत हे कहिके। खाता चीला? कैसे लागथे? कैसे लागथे चीला? बढ़िया। बढ़िया लागथे। अउ का का बनथे हरेली बा? रोटी। रोटियो बनथे। अउ सुरता भुलात हे काय? चीला के लोभ एतना। देखा कैसना यहाँ खड़े हे, ते अम्मा अपन चीला बनाही त फट ले खाहाँ कहिके, हाँ ना? त हमर चीला बन चुके हे, अउ इहाँ ला हमन नारियल छीले देखत हन। पूजा बा हमन नारियल ला छील लेथन। त अभी हाथ म छीलत हस का? हाँ, हाथ म छीलत हँव। हमर छत्तीसगढ़िया मन के हाथे के कहि दो। हाँ, हाथे म। नहीं तो अइसना नारियल ला हाथ से छीलना बहुत मुश्किल काम हे। सही हे। हाँ। दो ठो नारियल पूजा के लिए, दोनों ला पूजा के समय फोड़िया। हाँ, दोनों कोठा म फोड़बो। अच्छा। गरुवा उरुवा राखे हन त। अच्छा। लक्ष्मी जी के प्रतीक हमन के गौरी माता के लिए। हाँ, दो ठो नारियल फोड़बो, एक ठो कोठा के दरवाजा म एला बांधबो। हाँ। ये नांगर बंदे के अउ ये पूजा उजा के काम ल कोन करथे? महिला मन करथन एला पूजा। घर के मुखिया महिला? हाँ। अच्छा, त अभी तैं पूजा कर रही? हाँ। मैं करिहा पूजा। अउ बाबा मन? ओहर नरियर उरियर ला फोरही, कोठा म फोरही नरियर ला। हाँ, लक्ष्मी भगवान के कोठा म फोरही नरियर ला। ये पूजा करत हूँ मैं। त एमे का का सामान रखाय हे, मने का का औजार के पूजा होथे? ये देसिला रखाय हे, गौरी भगवान रखाय हे। औजार, नांगर हे, गैंती, ओमन ला बतावा। गैंती हे, नांगर हे। हाँ। रापा हे। रापा हे, गैंती हे। त हमर भौजी हमन ला बताही के विधि का हे पूजा के। एकर विधि हे, दे, एहा, ए काय के बने हे रेहना ह, चावल के आटा के रेहना बना हे। एमा घुमाना हे एला। गौरी गणपति हे, एदे फावड़ा, नांगर, सब औजार मन ला रखे हे। एमा हाथा दे दे के ना पूजा करे पड़थे। अच्छा, सिंदूर से टीका लगाना। हाँ, सिंदूर से टीका लगाना है। और रेहना से इसको, एला ऐसे करना है, हाथा देना है। हाँ। उसने ओकर विधि है, नारियल वारियल। अच्छा, तो पूजा पाठ करके अपन प्रसाद ला चढ़ा देना। प्रसाद ला चढ़ाना है। ओकर बाद प्रसाद ला सब झन ला बांटना है। अच्छा, तो घर के जो मुख्य दाई हे, ते ह पहिली कर लिस हे मुख्य। हाँ, दाई ह पहिली करिस हे। हाँ। अब ओकर बहू मन करत हन, हाँ, ओकर बड़े बहू। हाँ। ए दे छोटे पिछवा हे। मंझली अभी ओती हे। अच्छा, ओती तो ओहू थोकन मा के करही। ओहू थोकन मा करही। अउ लइका मन? लइका मन प्रसाद खाए बर दे खड़े ही करा। प्रसादे खइहा कि पूजा पाठ करिहा नोनी? पूजा करहा अभी। त का नाम हे तुम्हार? प्रिया यादव। प्रिया। त कामा पढ़था? कक्षा? ये दारी 11वीं पढ़था। 11वीं पढ़िहा? हाँ। अउ तैयारी चलत हे बढ़िया? हाँ। अभी तुम करिहा पूजा पाठ? हाँ। अउ पूजा होली तहाँ का करिहा? पूजा होली तहाँ प्रसाद खाओ। प्रसाद खाए बर खड़े हो मने। बाकी विधि विधान जो पूजा के हे, वो तो हो गए। तो चला, आप मन, हमन सब मिल के जो कोठा हे, तेमा जो अंतिम पूजा के विधि हे, जो घर के सियान करही, तेला देखते। चला, तो हमन कोठा में आ गए हन, अउ यहाँ ला, ये कका चालू कर डारे हे पूजा ला। त एमे का का पूजा बर होथे गा? अब ये लक्ष्मी के बांधे रखन। भैया बरुआ। हाँ। अब एकर नरियर उरियर। अगरबत्ती दिया सब। दिया अगरबत्ती जला के दे। पूजा देबो। हाँ। गोरैया के। हाँ। अउ काय कहथे, बघारा देवता। अच्छा। कोठा में मानथन। हाँ। ये लग देथन रे। हाँ। अउ माटी? अउ माटी अब ला के दे, करे हन नवा माटी, कोठा में फाटे हन। अरे। भगवान बढ़िया रही कहिके। हाँ, त नवा माटी ला के ओकरे मने पूजा करत हन। करत हन, हाँ। हाँ, पानी घुमा के अपन के जो। हाँ। कहाँ में ले लाए हो? त ये जो माटी रखा हे, कोई विशेष माटी हे, कहाँ लाए हे? बड़े तो तालाब ले लाए हैं। अच्छा, तालाब पाले माटी ले लाए जाथे पूजा बर। लाए हैं, हाँ। अउ रख के भगवान ला जो भी रखे, हाँ। ओला अर्पित करथे। हाँ। इहू में चीला उला चढ़थे? नहीं चढ़ाए, नरियल फोड़थन। अच्छा, तो पूजा पाठ करके में, हाँ। आप मन नरियल फोड़था। हाँ। बांधथे, एकर कुछ माने का मान्यता हे, काला बांधथे? दे ना, सब घर के महिला मन खाथे, हाँ। पुरुष मन खाथे। हाँ। अउ कुंवारी लड़की रथे, तेन नइ खाए। अच्छा। हाँ, ओला बंधे रखन नांगर ला। हाँ। त वो ऐसे लोग लइका कुछ भी ये होथे, ऐसे कहिके नइ खाए। त पूजा पाठ विधि विधान तो हमन कर लिए, चीला भी बन गे। त एकर बाद हमन गेड़ी चढ़बो। अब कि इह तो सबसे मजेदार पार्ट हे लइका मन बर कि हमन जाबो अउ जाके गेड़ी चढ़बो। लेकिन ओकर पहली आप मन थोकन चाय नाश्ता लेके आ जाओ, एक छोटकुन ब्रेक बर रुक जाओ। त ब्रेक के बाद आप मन के स्वागत हे फिर से। अउ अब चीला खा डरेन, प्रसाद खा डरेन सब। ओकर बाद हमन इहाँ आए हन। मेन जो हमन के लइका मन रहिथे कि हरेली के जेकर बर लइका मन इंतजार करथे, यानी कि गेड़ी चढ़े बर। अब देखा इहाँ कैसे लइका मन गेड़ी चढ़े बर एकदम व्याकुल हे, अउ जल्दी से पूजा पाठ हो जाए त हमन गेड़ी चढ़बो अइसे। त एकर पहली मैं बता देथौं आप मन ला कि गेड़ी जो है इतना काबर, माने कि हमन इतना महत्व काबर देथन गेड़ी ला। पहली के जमाने म जब रद्दा ह निमगा चिखला चिखला होवय, त अइसना म का होय, रेंगे म बड़ा परेशानी होय। त लइका मन या बड़े मन जेमन चढ़ सकत हे गेड़ी, ओमन का करे कि गेड़ी म चढ़ के ओ चिखला ला पार करे। अउ लइका मन खेलत खेलत म कोन आघू बढ़ही, कोन पीछू आही, ई बात ह गेड़ी म प्रतिस्पर्धा बन गे। अउ वहीं से गेड़ी ह एक प्रतीक चिन्ह के रूप म आज हावय। अउ इहाँ देख सकत हा कि लइका मन कैसे गेड़ी चढ़त हे। त ए रिहिसे हमर हरेली विशेष के कार्यक्रम। अउ मैं गरिमा, कैमरा पर्सन राजकुमार साहू के साथ आप मन से विदा लेती हूँ। अउ आप देखत रहो आप मन के अपन लोकप्रिय चैनल।